आपने निवेदन कियो कि नवरात्रि रे पावन परब माथे मैं आपने नौ ही दिन भगवती री नौ कथावां सुणाऊंला और वे कथा सुणाऊंला जिको आप अजे तक या तो पूरी सुणी नहीं हो और सुणी हो तो घालमेल में आधी अधूरी बातां सुणी हो। चारण समाज में 84 चारणी रो बिरुद बहुत प्रसिद्ध है। चारण समाज में 84 महाशक्तियां रा अवतार होयो और केवे 9 लाख तो छोटा मोटा अवतार होया अद्यावधि। इयां में एक बहुत प्रसिद्ध नाम है भगवती रवराय रो। कई लोग भूलवश भगवती रवराय ने और आवड़ जी ने एक माने। मित्र, आवड़ जी सावा शाखा में जलमिया और भगवती रवराय नरा शाखा में जलमी, दोनों अलग अलग जलमिया। भगवती रवराय रो जन्म कच्छ रे गाम रव, रव रे चारण, रव सूर रे घरे उणरो जन्म होयो। रव गाम रे रहण वाला होण ने वास्ते भगवती ने रवेची केवे, रवराय, रवेची। भगवती रवराय रा बहुत ही लोकोपकारी काम प्रसिद्ध है। बापजी ईश्वरदास जी केवे कि देवी बापड़ा मानवी कांई बूझे, देवी ताहरा पार तू हीज सूझे। हे भगवती, ई बापड़े मिनख री कांई जनात है, ओ जको थारे परवाणा ने पार पा सके। नहीं, थारे परवाणा ने, थारी गति ने, थारे चरित्र ने केवल और केवल तू ही लख सके। आ ई बात दिग्गज डिंगल कवि दुरसा जी आढा केवे आपरे छंद में, चाल कमेची रे छंद में। वे केवे, गिणंता जाप दुरसो कहे, जिहां एक अपार जस। हे भगवती, जद मैं थारो जस गावण री हिम्मत करूं, मने अपणे आप माथे हंसो आवे। क्यों कि मेघ री बूंदां ने, आकाश रे माप ने, उत्तर रे पंथ ने, समंदर री लहरां ने कुण गिण सके? अगर ए गिणण री कईं में सामर्थ्य होवे, तो वो थारे परचा ने गिण सके, थारे चरित्र ने लख सके और थारे चमत्कारां ने लोगां ने बता सके। इतो सामर्थ्य भगवती किणी में नहीं है। इण वास्ते मित्रां, जद आपां एड़ी कहानियां सुणां, साझा करां, पढ़ां, तो कई मित्र आपां ने केवे कि साहब आप ओ परचो भूल गया, आप ओ परचो भूल गया। इतना परचा है कि आपां वांरा परचा गिणा नहीं सकां। इण वास्ते मैं परचा रे पंपाळ में नहीं पड़, केवल आपने एक कथा आपूं साझा करूं, भगवती रवराय री। भगवती रवराय रो परचो मावल जी बरसड़ा ने दियो, वांरे भाई मेदा जी बरसड़ा ने दियो। आ बात चारण साहित्य रे इतिहास में, कच्छ रे इतिहास में, कच्छ रे लोक साहित्य में बहुत प्रसिद्ध है। यूं है कि कच्छ धरा में एक गांव है सुराबा रो नेस, और सुराबा रो नेस में साबाजी बरसड़ा रहता। साबाजी बरसड़ा री जोड़ायत रो नाम हो जेठा बाई। जेठी बाई री कूख साबाजी बरसड़ा रे दो सपूत जलमिया, मावलजी बरसड़ा और मेदाजी बरसड़ा। और दोनों ने ही भगवती रवराय तूठी, क्योंकि वो दोनों रे भगवती रवराय रो इष्ट हो। बात यूं चाले कि एक अघोरी जको किणी तपस्या में हो लागोड़ो, और जोग हूं वेरो मिलन मेदाजी बरसड़ा हूं हो गयो। वो मेदाजी री मेधा हूं, वांरे त्याग प्रवृत्ति हूं, वांरे चारु चरित्र हूं, वांरी वाक शक्ति हूं, वांरी विद्वत्ता हूं बड़ो प्रभावित होयो। और वे कुटिल चाल चली कि ई आदमी ने मंत्रा हूं लोह रे कड़ाव में उबाळ क्यों नी सोने रो पोरसो बणायो जावे। एड़ी किंवदंतियां बातां रे मांय बणे कि नहीं बणे, मैं ई विवाद में नहीं पड़ूं। वे मेदाजी ने तैयार किया। मेदाजी रे चूंकि भगवती रवराय रो इष्ट हो, उण रात रो सपन आयो। भगवती रवराय उणने दृष्टांत में कह्यो कि भाई मेदा, ओ कोई साधु नहीं है, ओ असाधु है, ओ अघोरी है, ओ कुटिल है, और ओ कुमंत्रां रे प्रभाव हूं तने कड़ाई में उबाळ और थारो सोने रो पोरसो बणावणो चावे, तने ओ कोई सोने रो पोरसो नहीं देला। मैं कहूं ज्यूं करजे, ई तक ई तक इने इरे बातां में मत आजे, ई तक ई तक इने कर और तू इने लोह रे कड़ाव में डाल दीजे, उवे रो सोने रो पोरसो हो जालो, थारे घरे नव निध आठ सिद्धियां हो जालो। ज्यूं भगवती ने हुक्म दियो, उणी गत मेदाजी आ बात करी। मेदाजी वो सोने रो पोरसो आपरे भाई मावलजी बरसड़ा ने दे दियो। चारण साहित्य में, चारण इतिहास में आ बहुत प्रसिद्ध बात है कि उण जमाने में चारणां में सबूं अगर कोई धनाढ्य चारण होतो तो मावलजी बरसड़ा होता। मावलजी बरसड़ा केवे कि 1 साल तक आपरे घरे यज्ञ कियो, जिगन कियो। और वो आपरी कन्यावां ने तो परणाई परणाई, आपरे उठे परगे री कन्यावां ने तो परणाई परणाई, बाकी रावळां री, मोतीसरां री, बामणां री और भी जाति री अनेकों कन्याओं ने परणाई। 1 साल तक वांरे घरे वो जिगन चालतो रह्यो, दान बंटतो रह्यो, रीझां दिरीजती रही। और उण टेम रो बहुत ही डिंगल काव्य में वो यश है। ई साख रो एक गीत मैं आपरे सामने राखूं कि किण गत मावल जी बरसड़ा आपरे घरे जिगन कियो, किण गत वो दान वीरता दर्शाई और किण भांत वो आपरे औदार्य रे पाण चारण साहित्य में, चारण इतिहास में और कच्छ रे लोक साहित्य में प्रसिद्धि प्राप्त करी। वो गीत मैं आपरे सामने राखूं। गीत में कवि केवे, वो केवे के जुग सत नको नको त्रेता जुगम, अरे द्वापुर कोल जगदातार मावल समो नको कोई मोटो, चारण नवखंड मह चकार। के भाई सतजुग में, द्वापर में एड़ो कोई मैं चारण मोटो नहीं सुणियो, जेड़ो मोटो चारण मावल बरसड़ो है। के सह वरण भयो मावल सारीखो, अर जागत सरीखो जोय जुआह, अर काचा कोई बोलावे करवो, तो वर्ष दन कोई करो विमाह। मावल जी बरसड़ा रो जको करवो बोलावणो जको बात है, वा तो बात मैं आप आगे सर्व। मावल जी बरसड़ा 1 साल तक तो गरीब कन्यावां रा विवाह किया और काचे कुंभ ने बोलायो। वो काचे कुंभ रो परचो भी मैं आपने बताऊंगा बार। तो दूखट मास करे वो दाभट, अरे भड़ मावल इम जात भव, साबा राव सरीखो चारण, हुवो तन ना होय हव, के ना तो एड़ो होयो है, ना हमें हुवेलो। बारठ रहियो जिम लाखो, अरे गयण धरण बिच जोय गमो, चारण नको नको वड चक्रवत, साबावत ना फूलवत समो। कि ना तो राजपूतां में लाखे फूलाणी रे समान कोई दातार हुयो है, और न चारणां में कोई साबे रे बेटे मावल रे समान कोई दातार हुयो है। बहुत प्रसिद्ध गीत है। इणमें जो प्रसंग आयो है कि काचो कोई बोलावे करवो, जगत सारीखो जोय जुआ, या दोय खट मास करे वो दाभट, वो जो प्रसंग आयो है, वो प्रसंग मैं आपको साझा करूं। प्रसंग यूं चाले कि उण टेम मूलराज सोलंकी रे दरबार में एक बालवण नाम रो भाट विद्वान रहतो, बड़ो प्रज्ञा पुरुष हो। उणने हर सिद्धि रो वरदान हो कि वो 6 महीना रे बालक ने कविता, शास्त्र, धर्म री बातां, कविता सब बड़ाक, बड़ाक, बड़ाक बोला देतो। वो घणे राजावां रे दरबार में गयो और विद्वानां ने हरा, दरबार में गयो और जिण राजा ने वे हरायो, और पहली शर्त थी कि मैं राजा रे जेड़ो जेड़ो एक सोने रो पोरसो बणा लेऊं। घूमतो, घूमतो, घूमतो वो लाखो फूलाणी रे दरबार में पहुंच्यो और वो जार वो बात करी कि सा, आपरे दरबार में कोई एड़ो हुवे विद्वान, तो 6 महीना रे बालक ने धर्म, शास्त्र, कविता, इतिहास, ख्यात, ये बातां बोलाई दे। दरबार में सन्नाटो छा गयो। उण टेम मावल जी बरसड़ा जका लाखा फूलाणी रा दसौंधी चारण हा, वे आपरे घरे गयोड़ा। हाजरियो गयो और बुलाया। मावल जी बरसड़ा विद्वानां री कदर करण वाला चारण था। उणने ठा हो कि बालवण ने मां भगवती हर सिद्धि रो वरदान है। अठे आंठू रो जोर नहीं चाले, अठे बुद्धि रो बल चाले। वो कहे सा, ओ तो प्रज्ञा पुरुष है, विद्वान है, मैं यांरी होड़ नहीं कर सकूं। लेकिन चूंकि मैं भी चारण हूं, तो मने एक रात रो मौको दो। अगर मैं एक रात में यांरी इच्छा पूर्ति नहीं कर सक्यो, तो सुबह पछे आपने हारणो ही है और आपरे जेड़ो जेड़ो यांने एक होने रो पोरसो बणा देणो है। बालवण भी कह्यो कि सा कोई बात नहीं, बात गई, रात गई, रात ने कितनी टाइम लागे। मावल जी बरसड़ा रात रा जा और भगवती रवराय रे उठे धरणो दियो। आधी रात री भगवती रवराय तुष्टमान हुई, प्रत्यक्ष प्रगट हुई और कह्यो, भाई मावल, मैं थारी भक्ति माथे रीझी। वो 6 महीना रे बालक ने बोलावे, कोई मोटी बात नहीं है, तू काचे कुंभ ने बोला दे। ज्यों ही तू म्हारो नाम ले और काचे कुंभ ने कोई बात पूछे लो, कविता बोलण रो आदेश दे लो, कोई शास्त्र री बातां करे लो, तो वो कुंभ मां वा ईज बात निकले ली। बिनु के दरबार लागो, मावल जी कह्यो सा, बच्चो है, वो में तो प्राण है, आज नहीं तो काले बोलेला। निर्जीव ने बोलावे जद कोई बात करो। ओ घड़ो है, बालवण आपरे हाथ मंगा लो कोई कुंभार रे घरे, अठे दरबार में रखा दो काचे घड़े में। काचे घड़े माथे दूजो, काचे घड़े ने तम जके जको आकार दे सको, काचे घड़े ने आप बोला दो तो मैं मान लेऊं। वो कहे, आप बोला दोगे? मैं बिल्कुल बोला दूं। और मावल जी भगवती रवराय ने पुकारी और घड़े हूं बड़ाक, बड़ाक, बड़ाक छंदां री ध्वनियां, कवितावां री बातां, शास्त्रां री बातां आवण लागी। पूरो दरबार गदगद हो गयो। मावल जी रा वारणा लिया। बालवण आपरी हार मानी, लेकिन मावल जी कह्यो कि नहीं, आप ही विद्वान हो, म्हारो कोई उद्देश्य नहीं है कि मैं आपने नीचो दिखाऊं। मित्रां ही विद्वानां री बातां। अब कुछ लोग कहवे भूलवश कि ओ जको घड़ो है, जको काचो कुंभ हो, वो भगवती आवड़ जी बोलायो। नहीं, कच्छ रो लोक इतिहास है, एक अपारा अबार रा जका शोध विद्वान है, प्रवीण भाई मधुड़ा, जका चारण साहित्य माथे बड़ी खोज कर रिया, बड़ो काम कर रिया है। वो एक किताब लिखी, रवराय रवेची, वो मने भेंट करी आज 5-7 वर्ष पहला। आज म्हारे संग्रह में लादी, मैं थोड़ी पाछी पढ़ी। बहुत ही संग्रहणीय किताब है, रवराय रवेची। इणमें ओ पर्चो जको है, किते को वो मेदे ने पर्चो दियो और किते किते कांई कांई लोकोपकारी काम करिया, उण सगळे कामां री इणमें विगत है। आ ही मित्रां मावल जी वरसड़ा री ऐतिहासिक बात। इण घटना ने ले चारणां ई पूरी घटना ने गूंथतां थकां रवराय रा छंद बणाया। वो छंद मैं आप साझा करूं। मैं आपने कह्यो के शारद माता संभारूं धरूं तो निज ध्यान, कर जोड़ी डोसल कहे, कवि डोसल जी बणायो। तो दियो विद्या मुझ दान, सतगुरु मुझ समपियो विद्या और विश्वास, आज रवेसी अंतरे। तो यळा तम आकाश, तो आकाश पताळ नो धर अंबर, नाग सुरंग नर पाय नमे, दिगपाळ दिगंबर, आठ ही डूंगर सात ही सायर तेण समय। ए नव नाथ अने नर 64 नारी, हाथ पसारिये तेम हरि रवराय रवेसिये, जग प्रवेशिये वकल वेसिये ईश्वरी। के सतजुग बीसे मही दानव साथिये, बाथिये कोई न जोत बीजा हणिया सर उखळ होय से हाथिये, हारिये कोड़ 33 हिया तब साम तणे अंग उपनी सुंदर। अने कोई एकादश रूप करी रवराय रवेसिये, जग प्रवेशिये बकल वेसिये ईश्वरी, मां बकल वेसिये ईश्वरी। मत मोहन रूप हण्यो मही मंडण लोक ही, लोहण सद रही सब 64 कोड़ दहित संगारण, राह तणे कंठ आव रही दल देव तणे अंग संग अदितय। अरे बेलख में होय नाथ वरी रवराय रवेसिये, जग प्रवेशिये बकल वेसिये ईश्वरी, मां बकल वेसिये ईश्वरी। तब त्रेता मंझ तुझन देविय सेविय कारण रूप सती अद्भुत पराक्रम तुझ तणे अंग मोहियो रावण फेर मति लंक लखण राम पताल गियो ले। अरे पेह में रावल हुत परी रवराय रवेसिये, जग प्रवेशिये बकल वेसिये ईश्वरी, मां बकल वेसिये ईश्वरी। के द्वापर अंत हुवो दुर्योधन मान तंगी बहु राह मही सब संभालिये बुलाविये संगति सोई द्रौपदी आप सही। कोई कौरव रे सीर सौंपो असो करम। अरे कोई दियो सब राज करी रवराय रवेसिये, जग प्रवेशिये बकल वेसिये ईश्वरी, मां बकल वेसिये ईश्वरी। के आकल जुग में कीधो ऊपर मेद तणे सिर जाव मसी खट मास अति ते परचो खोलिए तोलिए जोगन आप तसी नन काट मस्तक एम कहे नर। कोई भयंकर साध करी रवराय रवेसिये, जग प्रवेशिये बकल वेसिये ईश्वरी जी, बकल वेसिये ईश्वरी। के बोली तब भाट कवेसर बडियो पडियो बावल भीड़ पड़ी सपना तर अंतर आविये चंडिये जात असंडिये तीम कड़ी अपरो सेवक जाण उबारिये। तो कुंभ बोलाविये साध करी रवराय रवेसिये, जग प्रवेशिये बकल वेसिये ईश्वरी जी, बकल वेसिये ईश्वरी। के बाधिये सौगन राणिंग बोटिये मोटिये देवत तेम मैया ते मकवाण री दसाये ओटिये जोटिये काढ़िये तेम जया कोई को भयंकर राव परे कर। अरे बाबा धरेसर कीध बरी रवराय रवेसिये, जग प्रवेशिये बकल वेसिये ईश्वरी जी, बकल वेसिये ईश्वरी। कांक वरण ना जोर थी काढ़िये आढ़िये पौर संताप असो मत भीषण री दशा होय ते माठिये त्राठिये गायटी हेक तसो मारिये भीषण क्रोध करी मारी। और धाव कयारिये ध्यान धरी रवराय रवेसिये, जग प्रवेशिये बकल वेसिये ईश्वरी जी, बकल वेसिये ईश्वरी। के समत 18 पंच गुण निसाल मा राघवंश घट माय रमे खेद करतल नाखिये खोदिये नर मोटो भूय पाय नमे सर्व चारण कोई काज सुधारण। कारज कीधाई रूप करी रवराय रवेसिये, जग प्रवेशिये बकल वेसिये ईश्वरी। चारणिया मुद तुझ सगतिय जतिय राघव सात समी रंग भीनय रंगीलन खूब रमाड़िय राग रंग हुते भाग रमी। रव राघव ने दीध असारंग काव्य डोसलनी भेर करी रवराय रवेसिये, जग प्रवेशिये बकल वेसिये ईश्वरी। 14 भवन तन सार सात पाताल सवीजे, सपत दीप दधि सात तसा नव खंड तवीजे। अष्ट कुल उचार, सिद्ध 84 सोहे, नवे ग्रह नवनाथ, मुनि 88 मोहे, रवेची याही जेता रसण, गावे मख मख गाथरी, करी भेर डोसल कहे याही मुझ अनाथरी। आ भी किताब संपादित करी है आयु ने आरदा और संपादक है चारण प्रवीण बा हर्ष और बा मधुड़ा, गुजराती में। एक रवराय रो अंतिम रचना, जिकी बहुत प्रसिद्ध है, आपां रोजाना सुणां, हमीर जी रतनू घड़ोई रे कह्योड़ी, वा भी मैं साझा करूं। के गंगा गया न काशी गया, आया दर्शन आप, जय उमिया विजया जया पावन हुआ निवाप। बिमला कमला विजया अकला भला सुभंग, महिला अकला मंगला सकल कला शिव संग। ओ अमरी अमरी अपसरी सिकोतरी सगत, आशापुरी अगोचरी करम हारी मदत। जग करणी हरणी जगत सुर समण सुभेद, असरण शरण अपरणी उवरणी चहुँ वेद। छंद त्रिभंगी। देवचाणी पढ़े पुराणी कोड बिनाणी कतियाणी के काम कमाणी अकल कहाणी जय सुर राणी जग जाणी भाखे ब्रह्माणी तू मन भाणी। अविल रवाणी उद्दंडा रवराय रवेची महिमा डेची चाल गनेची चामुंडा मां चाल गनेची चामुंडा। आशापुर याई देव दुर्गाई मैण मथाई महमाई सतशील सदाई जुत जेताई गाढ़ बढ़ाई गरवाई दैत्यां दुखदाई सुरां सहाई। अर किति उपाई नवखंडा रवराय रवेची महिमा डेची चाल गनेची चामुंडा मां चाल गनेची चामुंडा। अर सेवे बहबत्ती जत्ती सत्ती याद सगत्ती अवगत्ती पावन परकत्ती वेद भगत्ती तू सरस्वती त्रिसगत्ती महामाय मूरत्ती उत्तम अत्ती। अर सत्ती पत्ती प्रतिसंडा रवराय रवेची महिमा डेची चाल गनेची चामुंडा मां चाल गनेची चामुंडा। सुंदर सैलाली सदा सुखाली रमती पाली रतियाली कोयला गिरवाली धरण कमाली बूढ़ी बाली बिरदाली त्रिपुरा चरताली मन मचराली पाप प्रचाली प्रचंडा रवराय रवेची महिमा डेची चाल गनेची चामुंडा मां चाल गनेची चामुंडा। के केहर असवारी अगन कुमारी मंस आहारी मेवारी धन पांच तिहारी अज अवतारी तू भवनारी भवतारी पीयण रत पाडा मारण जाडा और अहन अराडा अरिथंडा रवराय रवेची महिमा डेची चाल गनेची चामुंडा मां चाल गनेची चामुंडा। के माता मातंगी उत्तम अंगी बाण सुचंगी बेदंगी त्रिचंग अर्धंगी लहर तरंगी निज भेदंगी नादंगी निकलंगी रिद्ध सिद्धरंगी अजा उमंगी उद्दंडा रवराय रवेची महिमा डेची चाल गनेची चामुंडा मां चाल गनेची चामुंडा। के वीरां रा टोला सात सबोला झूले झकोला रमझोला धूपां धमरोला नित उधोला होई किलोला हिंगोला जोगण खेकट्टा रूप विकट्टा अर खेल झपट्टा खड़खंडा रवराय रवेची महिमा डेची चाल गनेची चामुंडा मां चाल गनेची चामुंडा। उतरे आकाशं विमरे वासं बड़े विलासं कवलासं बड़ बड़ा तमासं हास उल्लासं ज्योत प्रकाशं उज्जासं जग व्यापं जोई कळे न कोई पार न होई पाखंडा रवराय रवेची महिमा डेची चाल गनेची चामुंडा मां चाल गनेची चामुंडा। चाल राय चामुंड मान मानण महामाया चरिताली चंडिका कालिका कायम काया नवनेता भवनारी नवे दुर्गा नवनिधि है महावीर उच्चरे सर्व राखिये हर सिद्धि। सावतरी गोरी लखमी सगात गुण रज तमो सतो गणी 20 हती धन्य वारी वडम जय जालपा जोगणी। मित्र, भगवती रवराय रो चरित्र अद्भुत है, वांरा परचा अपरंपार है। इणी गत मावल जी वरसड़ा रो इतिहास चारण समाज में ही नहीं, अपितु लोक साहित्य में, लोक ख्यात में बड़ो गरिमामय रह्यो है, बड़ो चावो रह्यो है। और मावल जी वरसड़ा जका कच्छ रा अधिपति होता, लाखा फूलाणी, वांरा कविराज हा, वांरा दसोदी चारण हा, जिण भांत लाखे फूलाणी रो इतिहास गौरवशाली रह्यो है, उणी गत मावल जी वरसड़ा रो इतिहास भी गौरवशाली रह्यो है। आपां रो नैतिक दायित्व है कि आपां मावल जी वरसड़ा रे उजळिये इतिहास माथे, वांरे सोनलिये इतिहास माथे शोध करां और शोध कर भावी पीढ़ी रे सामने लावां।